जाही। क्या है बेंदरी? दिखाओ, दिखाओ बेंदरी, ये देखो। संगवारी हो, तिरुपति में इंसान जैसे दिखने वाला। चल, चल, चल। खा के हमन आ रहे हैं तरफ टहले बर। अउ देख सकथो, एती बर ना, ये देख, सप्तगिरी पर्वत के ऊपर से जो तिरुपति बालाजी के मंदिर है, वो दिखत है संगवारी हो, बहुत बड़ी बात है। देखो संगवारी हो, हर तरीका से खेल खेले जात हे, एकदम मस्त मजा आथे, हर प्रकार के गेम खेले मिलत हे ये वाला ट्रिप में। देख सकते हो आप मन ह, ओ दिन हमन खेले हन, जे दिन बंद रहेन, ते दिन खेले रहेन छू छुआउल। हाँ, वो दिन पूरा लॉकर में बंद रही, तेकर वजह से पता नहीं चलिस हे। आ ते काबर नहीं खेलत हस? मैं नहीं खेलूं, चीची लागत मोला। तो संगवारी हो, फाइनली बस में बैठ गए हैं पूरा। ककरो मुड़ी में नहीं दिखे, सब तो एदे, एदे, एदे। सब बैठ गए, एमन भी बैठ गए। आज हमर मन के टीम अलग हो गए, हमन तीनों बहिनी एक साथ आ गए हैं। एमन तीनों भाई एक साइड। एदे, कैसे? हाँ। सबसे आखिरी में अउ मोबाइल से छुटकारा कर दे हूँ मैं। अब शुरू से आखिरी तक तुम ऐसे ही रहना। कैसे बोले? शुरू से आखिरी तक ऐसे ही रहना तुम। वो देख, का कहा थे? तोर जीजा का बोला थे? शुरू से आखिरी तक तुम लोग ऐसे ही रहना। हाँ, बोलो सब। मतलब, वही बोला थे कि हमला जय गोविंदा। जय गोविंदा। बोलो, जोर से बोलो। गोविंदा, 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 नारायणा, गोविंदा, गोविंदा, गोविंदा। ये तो पूरा यही के लगते हैं। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। अभी हमन नीचे उतरबो, ओकर बाद वीडियो कंटिन्यू होही। कैसे? फिर अपन पर्सनल बस में जाबो संगवारी हो, ये ना सरकारी बस में बैठे हैं ना अभी हमन। नीचे उतरे बर। हाँ, नीचे उतरे बर, ओकर बाद अपन बस में प्राइवेट बस में जाबो। ओकर बाद ही हमर फिर से चालू हुई यात्रा। मल्लिकार्जुन के जर्नी अब स्टार्ट होने वाला है। किलोमीटर। हाँ। चलो संगवारी, बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं हमर बस के पास में। ये देखो सबके सब। चलो, कहाँ है? लेबो का? कदे मेर मिलत? बोला ना, अच्छा मिलत है। तो संगवारी हो, चलो अब हमन अपन अपन सामान ला डालबो अउ खुद भी डलाबो, खुद भी अंदर जोराबो। चलो, कहाँ है विनोद, कहाँ है? ओके, आवा उछरत बो। हाँ, हाँ, हाँ। ओती गे होही डहार। तो संगवारी हो, ये बस में हम सामान वगैरह डालबो अपन, अउ ओकर बाद थोड़ा देर घूमबो। कैसे भैया? हाँ। है नी? हाँ। कहाँ गए यार? हे भैया मन कहाँ गए? ये ना, उती रहा। ओ डहार हे का? कौन ला? अच्छा। हाँ भैया, मैं मजा आइस ओ डहार? हाँ, घूमे मजा आइस ना भैया। तिरुपति घूमे त मजा आइस? हाँ। अब कहाँ जाबो? अब जाबो पद्मावती घूमे ला। पहली जाबो मल्लिकार्जुन। नहीं, पद्मावती। पद्मावती? अच्छा, रास्ता में पड़ही। हाँ, फिर ओकर बाद मल्लिकार्जुन। अच्छा, चलो संगवारी हो, फिर हमन निकलथन। अउ भैया मन वहां दे हे। भैया, अरे हो, आज के हमर मन के खाना यहाँ बनत हे, देख सकथो, जो हमर मन के साथ आए रहिस हे भैया मन, आचारी मन हा। तो संगवारी हो, आज के नाश्ता करे बर हमन आ गे हन। आंटी कर लियो नाश्ता? अउ संगवारी हो, आंटी मन कर लिए नाश्ता, अउ हमन करबो। ये देखो, पूरा हमारे ग्रुप वाले लोग इधर बैठे हैं संगवारी हो। ये देखो, वाह, क्या बात है। कैसे जीजा, स्वाद है? है बेहतरीन, खा सकथन ना? ठीक। कैसे आंटी, टेस्ट है? बढ़िया है ना? चलो फिर हमन भी खाथन संगवारी हो, यहाँ दे पूरा संगवारी मन खा डले हैं। चलो गीता, बैठ। कति? अरे साफ हो जी। कैसे करिया करिया आवत हे? संगवारी हो, यहाँ लाइट कम हे, एकर सेती थोड़ा काला काला आत हे। तो चलो हमन खाथन डोसा। ये तो संगवारी हो, एकर खाना स्टार्ट हो गई। हाथ डोसा, मैं खात हूँ इडली बड़ा। अउ ते का खात हस? ये का है खाना? अरे तोरे का जी? अउ तोर? इडली अउ सांभर। तो खाना के देखत का है? हाथ धो कहूँ तक। संगवारी। संगवारी। नहीं आए हैं। नहीं आए हैं। तो चलो संगवारी हो, महूँ खात हूँ, भूख लग गया बड़, वेट करत करत, देखत देखत। जल्दी आओ ना वो, डोसा बना, डोसा। डोसा में टाइम लगथे थोड़ा। फाइनली सबके प्लेट में आ गए। इडली, डोसा, अउ सबके मुंह में जाना भी स्टार्ट हो गया। या गरम है? अरे दादा। लेकिन सांभर टेस्टी नहीं है यार। हाँ यार, मैं पचपच ले लगत ना। पानी डाल। नारियल चटनी ठीक लगत बस। संगवारी हो, नाश्ता वगैरह करके अब हमन जात हन फिर से अपन बस के तरफ। बस स्टैंड ला दिखा। बस स्टैंड अउ देख सकते हो संगवारी हो, पूरा बस स्टैंड हरे है। ये देखो, कैसे लगिस स्वाद? कुछ नहीं है स्वाद। पचपच ले लगिस ना। अच्छा, नॉर्थ इंडिया में। अउ अभी खावत रहिस तेकर मन से रिव्यू ले हो, खाए से पहली गे हो त कैसे लगिस? जीजा ल भी पूछे ना। अरे एक नंबर है, एक नंबर है का जीजा? हाँ, तो पहली बार में अच्छा ही बना। पहली शुरू के अच्छा दिस होही ना, अभी पब्लिक ज्यादा हो गए। का अच्छा भाई, तो चटनी वटनी तो वही रहिस होही। पानी डाल दिस होही ना जी, पानी वानी मिक्स कर दिस होही ना। एती पर का बोलथे, 50 प्लस आदमी है, 60 प्लस आदमी है भाई। और उतना के बना के नहीं रखे रहिस होही। सब पूरा पानी, पानी डाल डाल के। हो सकथे, पब्लिक ज्यादा बढ़ गए तो। और चीला रहिस डोसा, हाँ, डोसा के नाम में चीला रहिस हे संगवारी हो, पूरा एकदम नरम रहिस हे, जैसे हमन चीला बनाथन ना हमर घर में, वैसी टाइप के चीला रहिस हे। जबकि कैसे ये साउथ हरे, है नी? तो यहाँ सबसे अच्छा साउथ डिश, साउथ वाला डिश एकदम परफेक्ट मिलना चाहिए, जबकि साले अउ लोकल मिलत हे। एकर से अच्छा तो हमर रायपुर में, नागपुर में मिल जाथे। कैसे यार? ऐसे ऐसे पोंछते नहीं। काला? डोसा है ना, हाँ, साफ करत रहिस, साइड में रखिस हे अउ पच नहीं करत। दा, दा। निकले थे, वो याद आ गया। अरे यार, पहली बताना रहिस ना। वो देखी, वो पता नहीं है यार, सुनैना खाए कि नहीं खाए है, सुनैना भी देखिस हे। तो चलो संगवारी, ए सुन ना, अभी तो खाना वाना बनत, तभी हमन ला रुके लगही यार थोड़ा देर। नहीं। हैं? यहाँ हमन ला खाना नहीं खवाए, खाना ना। अरे खाना नहीं खवा, तब बनात हे तो बनात ले, दूसरा गाड़ी में है ना। अच्छा, ऐसे है का? ओकर मन के अलग गाड़ी मतलब। चलो संगवारी हो, तो फिर हमन चलथन। संगवारी हो, अब हमन आ गेन अपन अपन बस में जगह सीट पोगराए बर। सीट का पोगराना, सबके तो नंबर मिले हुए सीट के। ये हमार सीट है। ये हरे ना? हाँ। ये हा? ये तुम्हारी। ये कैसे कैसे बैग एक्सचेंज कर दी। ए यार, तो संगवारी हो, अभी हमन गे रहेन एक जगह घूमे बर, वो तरफ से घूम घाम के फिर से आ गेन अपन अब वो जगह में हमन गेच नहीं गए। वो जगह में ना संगवारी हो, हमन उतरत रहेन, अउ बस वाला है ना भगा दिस, अउ हमन उतर नहीं पाएन, है ना भांची? दो चार लोग मन हा इंचेच रहेन हमन। दो चार झन नहीं, छह सात झन रहे। सात झन। अउ देवी ह दू घाव भात खा डरे हे। वाह। अब बरस नहीं करे। नहीं संगवारी हो जीजा, एकदम लबारी मारा। लबारी नहीं मारा संगवारी, देख लो। अउ नहाए घलो नहीं, देख लो। नहाए नहीं हो, लेकिन ना ब्रश करे हूँ भाई मैं। चलो संगवारी हो, आज देवी ला आज देवी ला एक गुड़ाखू घसवाबो। मंजन नहीं घसवाबो। ना, ऐसे हाथ में धरे धरे घूमू। हाँ, हाँ, ठीक है। ओए, हो गए बात पापा से? हाँ। त संगवारी हो, देखो, जेन मेर ले निकले रहे, तेच मेर फेर आ गे ने, देखो, हमर अड्डा में। ये देखो, अब हाथ चुरत पीछू डाल हो, अब हमन उतर गे हन खाना खाए बर। अउ एती बर खाना चलत, पूरा बफे सिस्टम है संगवारी हो, देख सकते हो। तो खाओ, दे, खा डरेस? नहीं, अभी खाऊं। बफे? क्या भैया, प्लेट धर के लग गए? बल्लू। गीता, मोरो बर, मोरो बर। वो एके ठन है जी, दू ठन है। कटोरी धुलने गया है। ये दे, इधर है बाबू। भैया, मस्त व्यवस्था करे, धन्यवाद। कुछ बोलना चाहबे त हमर यात्री मन ला कुछ सूचना? अभी जल्दी जल्दी अपने को खाना है और जल्दी निकलना है। जल्दी निकलना है बस। चलो ठीक है संगवारी हो, ये भैया जो है ना, यही हरे टूर्स ट्रेवल्स वाले, मतलब जो हमन ला लेके आए हैं टूर में। भैया बहुत अच्छा सुविधा देत हमन ला, समय समय में खाना पानी। प्लेट नहीं है तो हमन कटोरी का करबो? प्लेट होही ना। पूरा रखे रहे। अभी 10 मिनट वेट करे बर लगही तो प्लेट वहाँ से मिलत जाही। चलो, का का है खाना में? दाल, चावल, पनीर, रोटी। 10 मिनट रुक जाओ। रोटी। संगवारी हो, फाइनली घर के बने टाइप के खाना, मतलब यही बनाइस हे हमर जो रसोईया मन आय रिहिस तेन मन हा। एकदम मस्त टेस्टी वाला बने, हाथ में चीखे नहीं हो अभी। दाल, भात, रोटी, अउ का सब्जी हो? गोभी आलू। गोभी आलू भाई। टेस्ट बढ़िया भाई। एकदम जबरदस्त। हाँ, चलो संगवारी हो, खाथन। यही चीज बर तरसत रहेन हमन, चावल बर। अरे वो खाना वाना खा के हमन आ रहे हैं तरफ टहले बर। अउ देख सकथो एती बर ना, ये देख, सप्तगिरी पर्वत के ऊपर से जो तिरुपति बालाजी के मंदिर है, वो दिखत हे संगवारी हो, बहुत बड़ी बात है। देखो, अचानक से दिख गे हमन ला। ये देखो, बाप रे, इतना दूर से दिखत हे, हाँ? ये देखो, ये। बाकी सब जगह ऊपर है, वही में नहीं। क्या है बेंदरी? दिखाओ, दिखाओ बेंदरी, ये देखो। खड़ा वाला था वो। हाँ, एक संगवारी हो, तिरुपति में इंसान जैसे दिखने वाला। चढ़, चढ़, चढ़। अब छोड़ दे, अब ते छोड़ दे। बाबू, छोड़ो मत, मोर जी छूट जाही। नहीं, अपने को। पी, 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 पीस, पीस लाते। पी, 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 पीस। ओकर मुंह देख, ओकर मुंह ला देख। अरे, निकल जाबे पूरा। रुक ना, पकड़ ना ता। संगवारी हो, खाना वाना खाए के पैर वार में अब्बड़। आए हैं पान खाए बर ना, पान खाए बर। तो चलो पान बनवाथन, देखथन यहाँ किस टाइप के पान बनथे। पान खाबो का? पान तो नहीं है शायद। का है तो यार? हाँ यार, यहाँ तो पान नहीं है। दूसरा जगह जाबो का? इलायची इलायची वाला चॉकलेट वॉकलेट होही कुछ। रुक, पता करथन, ठीक है। हाँ, मया के करार कर लेना, मया के करार कर लेना, हाँ, मया के करार कर लेना। नाचो, नाचो, नाचो। क्षीर सागर में विष्णु सोए, लक्ष्मी पैर दबाए। और नाभि कमल ले ब्रह्मा निकले, नारद वीणा बजाए। तो संगवारी हो, अभी हमन मन के जैसे कि सफर चलत हे मल्लिकार्जुन बर, अउ अभी हमन आवन आधा बीच में, मतलब रास्ता में हन। अभी फुल एंजॉय करेन, डांस वगैरह, अउ अभी चलत हे गेम। भैया ह पूछत हे सवाल, अउ जीतने वाला बर भगवान शिव की पूजा किस रूप में किया जाती है? देखो, और भैया पूछे सवाल। भैया ने बोला है शिवलिंग के रूप में। हाँ। अब जनता लोगों को पूछता हूँ, सही है या गलत है? बिल्कुल राइट। राइट है। और मेरे ख्याल से बिल्कुल गलत जवाब 10 रुपए ले नहीं है। तालियां भैया के लिए बिल्कुल। देखो, बोले ना। सही जवाब है। तो भैया जीत गए। इनाम। अब इनाम में का मिलने वाला है? लिफाफा, राइट? पैसा मिलेगा। लिफाफा है, लिफाफा। पैसा है। पैसा। तो संगवारी हो, भैया ला राजेंद्र भैया, जोरदार तालियां। तालियां, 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 सब लोग ताली बजाओ। ताली बजाओ भाई, ताली बजाओ। ये क्या ताली है? मारा तो ताली बजाओ। ओती फुल गेम चलत हे, ओती 10-10 रुपए सबसे पेनल्टी ले जात हे, जो गलत जवाब देथे, ऊपर से 10 ले जात हे भैया। अउ महू दे चुके हो संगवारी, स्कैनर देवल लगी है। गलत जवाब में। हाँ, बोलिए। अउ 10 रुपए अउ दे चुके हैं। नींद बोल दे, 10 रुपए दो। 10 रुपए दो। नहीं, सही पहले दो, उसको बाद में हम बताएंगे। संगवारी उतना वसूल ली। है नहीं? कैसे? जितना देनी उतना वसूल लीस। मोर आंसर में ज्यादा एग्री होही तो पैसा देने लगही, अगर तोर में ज्यादा एग्री होही तो मत देना। ए यार, मैं दूंगा, ठीक है? तोर आंसर में। हाँ, हाँ, ले बोल ना, हाँ, हाँ, तोर पास आ गया, चल बोलो। पैसा। हाँ? पैसा। पैसा कैसे नहीं चलता भाई? पैसा तो चलता है, तो दुकान में जाएगा तो चलेगा। देखो, मैंने क्या बोला, ऐसा क्या है जो अपना काम करता है, भैया। चलता नहीं बोला मैं। तो संगवारी हो, अब यहाँ गाड़ी रुक गए है, स्टॉपेज आ गए, यहाँ पे खाना वाना बनही और चाय वाय बनही। कैसे जी, पीबो ना? हाँ, पीबो ना, करिया चाय बनाने वाला तू। तो चलो संगवारी हो, चलो, चाय बनाते, जल्दी चलो। डबक गे चाय, डबक गे, जल्दी चलो। मोबाइल रखो, चलो, चलो, चलो। चलो संगवारी हो, बाहर निकलते हैं। बाबू, सामान वामान ला अच्छा से रख दे, अउ आ जाओ। बस ला कौन सा? हाँ, रहने दे। तो चलो संगवारी हो, चलो संगवारी हो। अभी गेम अधूरा है, गेम के अभी आंसर नहीं मिले। कैसे जीजा? हाँ, मिली, है नहीं? मिली। हाँ। वो आंसर में अभी 100-150 कमाई हो गए है। जतना देनी ओकर ले ज्यादा निकल गए ओकर। 200-250 अभी और कमाना है हमें। चलो संगवारी हो, यहाँ के लोकेशन दिखाथन आप मन ला, मस्त है। अन्ना, बिस्किट उस्किट रखेस का? दादा, दादा, ताई। ये देखो संगवारी, मस्त लोकेशन है गार्डन के, एक नंबर। ये मस्त, यहाँ पे रेस्ट करे बर रुके हन हमन। हमर गाड़ी यहाँ रुके है। ये मंदिर भी है लगत, मंदिर है का है? हाँ, मंदिर हरे, मंदिर है संगवारी हो, बाद में जाबो मंदिर। संगवारी हो, हर तरीका से खेल खेले जाथे, एकदम मस्त मजा आथे, हर प्रकार के गेम खेले मिलत हे ये वाला ट्रिप में। देख सकथो आप मन ह, ओ दिन हमन खेले हन, जे दिन बंद रहेन ते दिन खेले रहेन छू छुअउल अउ खो खेले रहेन। अउ आज एमन ह संकली खेलत हे। आज एमन संकली खेलत, पूरा भैया मन, बड़े बड़े मन सब पकड़ा के बाद अतका झन आउट हो गए। अब हमर मन के गोड़ हाथ पिराए के हमन बैठे हन। कैसे पूजा? हाँ। वो दिन के थके हुए हैं ना हमन। अब बस में भी डांस भी करें ना। हाँ। कॉलर धर ली, कॉलर ला धर ली। अतकी में वो दिन कतना दौड़े ना मन ह। हाँ, वो दिन पूरा लॉकर में बंद रही, तेकर वजह से पता नहीं चलिस हे। अते काबर नहीं खेलत हस? मैं नहीं खेलूं, चीची लागत मोला। हमर जतना वो दिन खेलेन कस के तेमा के एक दो झन खेलत हे, बाकी सब बैठ गए ना, माने देख सकते हो। Game over. एकदम थकासी लग गई खेल खेल के। तो संगवारी हो, चाय पानी के बेरा हो गए हे, चाय लेके बैठे ना मन। ए, चाय नहीं पीने वाला चाय पियत कैसे? पसीना छूटा संगवारी हो, गर्मी लगा। तोर पसीना छूटत हे, मुंह धो का है? आ एती बार सब पी पी डाले हुए, पी के बैठे हुए देख सकते हो। पियत हे। पियत हे का, ऐसे का? पियत हे सब झन। चाय के साथ बिस्कुट भी खात हो संगवारी हो, देख। कौन से बिस्किट खाते हो? Marie Gold. Marie Gold खाते हैं। बाकी सब पी डले हैं, पियत हे, मतलब कंटिन्यू चलत हे। ये हमर मन के अभी शुरुआत होत हे ना। तो संगवारी हो, फाइनली खाना बन के रेडी हो गए हे और इतनी खाना स्टार्ट भी हो गए हे। कैसे दीदी, भूख लागे के बेरा हो गए रिस ना? देख सकते हो, एती बर पापड़ हे, एती बर का हे, भांटा के भरथा, दाल हे, चावल हे, रोटी हे। अरे भैया मन बनाए हे संगवारी हो, मस्त। चलो फिर हमन भी खाथन, प्लेट व्लेट लेथन। ये तो सब झन लाइन में लग गे हे। कैसे भैया? हाँ, लगे हैं। लगे हो? अरे, अरे। ए दे संगवारी, ऐसे होना चाहिए साली मन ला। अकेला, अकेला। वाह, तो ते हम मोबाइल पूछिस तको नहीं है। चल ना, तो अभी पूछत हूँ ना। पूछी? ऐसे। हाँ भैया, तुमन जोड़ी जावन, कहाँ हमन ला पूछू? बाबू, मोर लिए पेमेंट, प्लेट। हाँ, तोर लिए पेमेंट लात हूँ मैं। हाँ, दे, पेमेंट दे। एला धोए हूँ, मोर मोबाइल ला भी पकड़ लेते। इधर डाल दे इसमें। तो संगवारी, हम लोग अभी खाना वाना खाएंगे, चलो मिलते हैं निकालने के बाद। संगवारी हो, फाइनली हमर मन के प्लेट में सर्व हो गया, हमन खाना भी स्टार्ट कर देन, भुला गे रहेन बनाए बर। कैसे दादू, का सब्जी बने आज? भाटा। खार भाटा। खार भाटा बने, ये दे दूध। ये संगवारी हो, मस्त अब रोटी, भाटा, दाल, मैं तो एक में ही डाले हूँ। निकाल लेता हूँ करके नहीं खा। बाबू, कैसे हो, डोकरी टाइप बैठ गई, ठंडी लग रहा है? थोकन ठंडी असन। ए संगवारी हो, एमन थोकन लेट हो गया आए में, लाइन लगा रहिसे। कैसे नोनी? हाँ यार, बिल्कुल ठंड नहीं है आज। तिरुमला में रहना, ऊपर में पर्वत। ठंडी बोलते वो साइड घर जाए। संगवारी हो, वाकई में यहाँ एक भी ठंडी नहीं है। हमन देख सकते हो, स्वेटर वगैरह नहीं पहने हैं। और कल वहाँ पहाड़ी ऊपर रहेन, बाप रे, ओढ़े रहेन, दो दो ठन ओढ़े रहेन, तभो इतना ठंडी लगत रहिसे। संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। हमन खाना वाना खा के आ गए हैं अपन बस में फिर से, और यात्रा फिर से चालू हो गई है। आज के दिन पूरा सफर में गुजर गे संगवारी हो, पूरा आज सुबह से लेके आज रात हो गए 10:30, 11 बजने वाला है। और मल्लिकार्जुन पहुँचे बर अभी भी हमन 150 किलोमीटर बचे हैं, तो लगभग हमन ला अभी 3 घंटा, 4 घंटा अउ लगही। वही 1-2 बजे हमन पहुँचबो, ओकर बाद थोड़ा आराम करबो, फिर सुबह निकल के नहा धो के दर्शन करबो। और ये वाला ब्लॉग तो आज के थोड़ा सा पूरा सफ़र सफ़र में गुजर गे संगवारी हो। और सामने के वीडियो भी मोर से डिलीट हो गए रहिसे, तो चलो आज के वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन। कल एक अउ नया ब्लॉग बनाबो, सुबह जब तैयार वैयार होके मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग के दर्शन करे बर जाबो, तब एक नया ब्लॉग बनाबो। तो चलो आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।